दोस्तों, अॼु फौजिया सुमरो जो एल्बम नंबर 47 जेको मूमल प्रोडक्शन में रिलीज़ थियल आहे ऐं हीअ एल्बम 2005 में महफ़िल प्रोग्राम थियो ऐं हिन में हिकिड़ो ख़ूबसूरत गीत आहे। उम्मीद आहे तव्हां सभिनी दोस्तनि खे पसंदि ईंदो। गीत जा बोल आहिनि, मुंहिंजे पीरीअ खे न्यापो ॾिजांइ, मुंहिंजे पीरीअ खे न्यापो ॾिजांइ। ऐं दोस्तों, तव्हांखे ॿुधायूं था कुझु दोस्तनि कमेंट्स बि कया आहिनि, कमेंट्स बि शामिलु कयूं। हिकिड़ो दोस्त आहे इंडिया खां, हुनजी कमेंट्स आहे, वॾी महिरबानी हूंदा। ॿियो आहे दोस्त अली मोहम्मद ख़ासकेली साहब, अदा तव्हांजी महिनत खे सलाम आहे। वरी हेठां वरी ॿी बहितरीन, वॾी महिरबानी हूंदा, लख कुर्ब तव्हांजा। वीडियो ॾिसो पिया, लाइक कयो पिया, कमेंट्स कयो पिया, तव्हांजा लख एहसान। ऐं ॿिया बि दोस्त जेके बि कमेंट्स करणु चाहिनि था उहे कमेंट्स करे सघनि था ऐं उन्हनि जी कमेंट्स शामिलु कंदासीं हर वीडियो में। ऐं तव्हांजे लाइ माना हीअ असां कमु रखियो आहे त जीअं तव्हांखे आसानी थिए ऐं तव्हांखे गीतनि जी ख़बर पए ऐं एल्बम कहिड़े साल में आयल आहिनि उन्हनि जी बि तव्हांखे ख़बर पवंदी रहे। त असां वटि मुख़्तलिफ़ फ़नकारनि जा कवर मौजूदु आहिनि। तव्हां जंहिं बि फ़नकार जी फ़रमाइश कंदव, इनशाअल्लाह उहा फ़रमाइश उन ई ॾींहुं या उन जे ॿिए ॾींहं ते तव्हांजी फ़रमाइश पूरी कंदासीं। कहिड़ो बि फ़नकार हुजे सिंध जो, उन जी तव्हां कमेंट्स करे सघो था ऐं उन में उन जो नालो तव्हां कमेंट्स करे सघो था त फलाणो फ़नकार हुजे, उन जे लाइ असां वीडियो ठाहे अपलोड कंदासीं तव्हांजे लाइ। ऐं प्रोग्राम इहो आहे त तव्हांखे गीत ॿुधाया वञनि ऐं शाइरनि जा नाला ॿुधाया वञनि ऐं उन एल्बम जो साल ॿुधायो वञे। ठीकु आहे दोस्तों, तो प्रोग्राम इहो ई रखियो आहे। काफ़ी दोस्तनि खे पसंदि आयो आहे ऐं ॿिया बि दोस्त नवां जेके आहिनि उहे शेयर कनि, लाइक कनि, दोस्तनि पंहिंजनि ताईं पुॼाइनि। ऐं हिन एल्बम में पहिरियों गीत आहे, उन जा गीत जा बोल आहिनि, लाल ओठो जी शाइरी आहे ऐं कलाम जा बोल आहिनि, कारूं झर ते आऊं अकेली। ऐं उन खां पोइ अशरफ आमिर जो कलाम आहे, फ़िकिर रब जो मोटी आए तूं जानियड़ा। उन खां पोइ ॿियो कलाम आहे हाजी मिस्री शाह जो, तोखे आ मोकल मुंहिंजी जानी। उन खां पोइ एम उर्स मलाह जो कलाम आहे, अख सां लुड़क किरी पिया, अॼु अखियुनि मां लुड़क किरी पिया। उन खां पोइ आहे न्याज़ पठान जो कलाम आहे, तोखे मिठिया करी। उन खां पोइ आहे ज़फ़र ॾेथो जो कलाम आहे, तोखे मौला साईं वधाए। उन खां पोइ आहे उस्मान शाह मरी जो कलाम आहे, अखिड़ियुनि मां वया लुड़क सुकी। उन खां पोइ आहे अशरफ शाइर आहे, उन जो कलाम आहे, मुंहिंजे पीरीअ खे न्यापो ॾिजांइ, मुंहिंजे पीरीअ खे न्यापो पहुचाइजां। कलाम तमामु बहितरीनु आहिनि ऐं हीअ एल्बम जेको आहे सॼो महफ़िल प्रोग्राम आहे। उन खां पोइ अली मोहम्मद उडराई जो कलाम आहे, धारियुनि खे दांह कहिड़ी ॾियां मां। सो एल्बम कंप्लीट थी चुको आहे ऐं जीअं दोस्त खे वीडियो पसंदि आयो त वीडियो खे लाइक ज़रूरु करे ऐं पंहिंजे दोस्तनि ताईं शेयर ज़रूरु करे। ऐं तव्हांजे लाइ ही कमु इनशाअल्लाह ॿिया असां अपलोड कंदासीं। थर जी कोयल फौजिया सुमरो।